पीपीजे मरकज़ी अॻवान ऐं वफ़ाक़ी वज़ीर आबी वसीला सैयद खुर्शीद अहमद शाह चयो आहे त पाकिस्तान उहो मुल्क आहे जेको पंहिंजे पेरनि ते बीह सघे थो। असांजो मुल्क मादनी दौलत ऐं कुदरती वसीलनि सां मालामाल ऐं ज़राअत सां भरियल आहे। अहिड़ो इज़हार हुन सखर जी एहतसाब अदालत में पेश थियण बाद नेब अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाईंदे कयो। सैयद खुर्शीद शाह वधीक चयो त पीपल्स पार्टी हमेशह जमहूरियत खे बचाइण लाइ पार्लियामेंट जी बालादस्ती लाइ जिदोजहद कई आहे। असां चाहियूं था त इलेक्शन मुक़रर वक़्त ते थियनि, छाकाणि जो इलेक्शन खां सवाइ ॿियो को बि ख़ैर आईनी अमल न थियणु घुर्जे। खुर्शीद शाह वधीक चयो त मुल्क में महांगाई 2018 खां पोइ थी आहे। पीटीआई जी हुकूमती दौर में सियासी माण्हुनि जूं गिरफ़्तारियूं थियूं। मुल्क जो वॾो मसइलो वधंदड़ आबादी आहे। पाकिस्तान में आबादी जे लिहाज़ खां हर साल नओं फ़ैसिलाबाद बढ़जी रहियो आहे। तहरीक इंसाफ़ तरफ़ां जेल भरियो तहरीक आइन आहे। चवण ऐं करण में फ़र्क़ु आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।